झन जा मइके टूरा के दाई, अब्बड़ लगाथस नखरा। ओ, क्या बात! मइके मइके रटन धरे हस, तोला पर जही ओ थपरा। ओ। गहरू से मया करे हो आप? वाह, तीन तीन झन सन। तीन मया। संग में बबा ये हे, तीसरा नंबर के हे। एकर पहले दूसरा नंबर वाले में तीन मया करे रहिस हे, तीसरा नंबर वाले के मया करे तेला पता करथन। हो सकथे 8, 10, 12, 15 हो सकत हे। मैं आज एक ऐसे जगह में हूँ, जैसे कि देख सकत हो सैलून, और सैलून में अलग-अलग प्रकार के सियान मन संग चर्चा करथन और जानथन उखर जमाना में कैसे-कैसे ओमन लेटर लिखय, कैसे-कैसे मया करय, ओखर बारे में थोड़ा सा जानबो। तो सैलून में आज एंट्री मारथन और हमर फिल्म लव लेटर ला आप मन जरूर देखे बर आहू। तो चलो सियान मन से गोठ बात करथन, जानथन पुराना दौर के बारे में। बाबा, का नाम है आपके? वो शरीफ खान नाम है। का कराए ला आए? दाढ़ी बनवाए बर आए हो, सेटिंग कराए बर आए हो, का कराए बर आए हो? तो अब्बा हारमोनियम बजाते थे? नहीं, अब्बा हारमोनियम खाते थे। अबे साले। तभी सेटिंग कराए ला आए हँव। सेटिंग कराए बर? हाँ, हाँ। कहाँ चल दे, दिखत नहीं है। पता नहीं है कहाँ, कौन डाल घूमे चल दे? हाँ। कतेक टाइम के लाइन लगाए हो? बहुत टाइम हो गया। 10-15 मिनट हो गए। छत्तीसगढ़ी फिल्म देखता हो? मैं देखे नहीं अभी छत्तीसगढ़ी। एक फिल्म नहीं देखे हो अभी तक के? हाँ, हाँ। एको ठा नहीं? एको ठा नहीं देखे। कोनो हीरो हीरोइन ला जानथो, नहीं जानो? नहीं जानो। के साल उम्र चलत हे आपके? 55 साल। 55 साल के उम्र में अभी तक के एको ठो फिल्म आप सिनेमा हॉल में जाके नहीं देखे? हाँ, हाँ, नहीं देखे। काबर नहीं देखे हो? इंटरेस्ट नहीं है, मतलब अच्छा नहीं लगा है? अब जाए के मौका नहीं लगे, कहाँ देख ले मैं? मन करथे कि नहीं करे आप, मतलब छत्तीसगढ़ जाए के मौका लगथे, मन करथे। मन करथे कि देखना चाहिए करके, लेकिन काम बूता के चक्कर में देखे नहीं पाओ। और बॉलीवुड फिल्म में काठो अमिताभ बच्चन, रेखा, जितेन, ये मन के बारे में जानते हो आप मन? धर्मेंद्र? नहीं जाना। ओकरो बारे में नहीं जाना? हाँ, देखे। बॉलीवुड तको नहीं देखे? हाँ, हाँ। त एक बात बताओ, आप कतेक तक पढ़े हो? पाँचवीं तक। पाँचवीं तक पढ़े हो? हाँ। तो जब आप नान नान रहे हो युवा अवस्था में, वो टाइम में कोनो ला आप लव लेटर लिखे हो? मुझे पहले भी कई दफा इन लोगों ने कहा। चिट्ठी पाती दे हो, मया करे हो? नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं करे हो? अच्छा, मैं कभी इस तरह की बात करता नहीं। एक आध बार तो होइस होही। हाँ, हाँ। अच्छा। तुम ये यहाँ पर मेरे साथ माहौल करने आए हो या मुझसे इंटरव्यू करने आए हो? डोकरी दाई से कैसे टाइप के संपर्क होइस आप लोग के? अंदर जा रे कुत्ते। कहाँ कहाँ खोजे, देखे ल गे रहे हो, तब आपके शादी होइस? वो दादा दादी मन के देखे हुआ। हाँ। ओकर बाद शादी करी। एके बार में पसंद आ गया? हाँ, एके बार में। वो जमाना में का है, लड़का वाले देखबे नहीं कर लड़का। हाँ। दादी दादा मन देखी तहाँ के दाई दादा मन देखा तहाँ शादी हो गए। शादी हो ठीक है बेटा, तोर बर खोज देहन इसी। हाँ, बस, वही काम। तो एक आध बार आप मन लेटर वेटर नहीं लिखे हो, जैसे हाँ, हाँ। चिट्ठी पाती बोलथे ना, मया हो जाथे टूरा टूरी ला तो। वो वक्त क्या गाड़ी में नंबर आ जाते रहे। हाँ, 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 गाड़ी बैला। ट्रैक्टर उट्टर कुछ नहीं रहा। हाँ, ठीक। तो गाड़ी बैला में आप मन बरात गए, तेन जमाना आपके शादी होइस। हाँ। कतेक उम्र रहिस होही आपके? कतका उम्र रहिस होही जब शादी होइस होही? 13-14 साल हो गई। 13-14 साल में? वो समय वैसने चला है, हाँ, हाँ। कम उम्र में शादी कर देते। हाँ, हाँ। ठीक, ठीक। ठीक है बाबा, धन्यवाद। आप अपन नाम का बताए हो? गुहाराम मनहरे। त आपके उम्र कतेक चलत हे? कतेक तक पढ़ाई करे हो? 73 साल चलत हे, 62 में मैं दूसरी करे हूँ। हाँ, दूसरी। तो दूसरी तक पढ़े हो आप? हाँ। ओखर बाद नहीं पढ़े हो? काबर नहीं पढ़े हो? आर्थिक स्थिति, अब बाप माप नहीं पढ़े। हाँ, फिर घर के जिम्मेदारी चालू हो गई कि? हाँ। ठीक। त आप मन ह लइका रहे हो, लइकुसा रहे हो, जब जानत रहे हो, तेन टाइम में ककरो से मया करे हो आप? वाह, तीन तीन झन सन। तीन मया। संगवारी हो, ब्रेकिंग न्यूज, तीन मया करे हे बाबा। वो 2 साल, 2 साल रही। हाँ। अपन भगा के फेर लाने। अच्छा। अच्छा। वो भगा के फेर लाए। हाँ। तीन झन ले लाए। हाँ। अब वो तीसरा वाला के वो नातिक, छंतिक, पंती, बीसों परिवार। हाँ। 2 साल पहले मुझे तुमसे प्यार था, मुझे तुमसे प्यार था, आज भी है और शादी करे हो तेन वाले मया हरे कि ऐसे जैसे शादी के पहले जो मया होथे? सब तीनों शादी है। तीनों शादी करके मया वाला है। तो शादी के पहली, आपके शादी जब नहीं होइस, तेकर पहली कोई मया करे रहे हो आप? नहीं। नहीं करे हो? बिल्कुल जानबे नहीं करत रहे हो, काम बूता में व्यस्त रहे हो? हाँ। दूसरी तक पढ़े हो आप? हाँ। ठीक है, तो तीन शादी आपके हो है, ट्रिपल मया करे बबा। का नाम बताए आप? गुहाराम मनहरे। अभी का करत हो? कतेक झन लइका है आप मन के? मैं तो नातिक छंती, नातिक नाती नतनीन हो गए। ओह, क्या बात, क्या बात। ठीक है बबा, धन्यवाद। का कहिहू? ये देखइया मन ला का कहिहू एती बर? वो जानते हैं। राम, नहीं, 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 ये दे मोबाइल में जेन देखत हमन डालबो वीडियो तेन ला। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, ऐसे कुछ कहिथव? राम राम। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, ये जय श्री राम। जय श्री राम। ठीक, चलो नेक्स्ट तीसरा पार्टी से मिलथन हमन। संगवारी हो, अब दू झन से हमन तो गोठ बात करी डरेन अउ जान डरेन उखर मन के का का होइस, कब मया होइस, कब का होइस। अब हमर संग में बबा हे, तीसरा नंबर के हे, एकर पहले दूसरा नंबर वाले में तीन मया करे रहिस हे, तीसरा नंबर वाला के मया करे तेला पता करथन, हो सकथे 8, 10, 12, 15 हो सकत हे। बबा, आपका का नाम है, फिर से बताओ एक बार। राम नारायण। राम नारायण सिंह। सिंह, राम नारायण सिंह। तो बताओ, सबले पहले आप मन कतका तक पढ़े हो? 8वीं तक। 8वीं तक पढ़े हो? 8वीं के पाठ एक में का रहिस हे जब आप पढ़त रहे त? अच्छा। तुम ये यहाँ पर मेरे साथ माहौल करने आए हो या मुझसे इंटरव्यू करने आए हो? अच्छा, ये हारमोनियम बजाने का शौक है आपको? क्या? हारमोनियम बजाने का शौक है? अबे साले, अबे साले, जो माफ करना, मैं जो तमीज, तमीज से। गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। जब हारमोनियम बजा रहा हूँ तो जाहिर है हारमोनियम बजाने का शौक, लेकिन शौक मुझे कुछ और भी है। का जानो, अभी बहुत दिन हो गया। बहुत दिन हो गए? हाँ। पता ही नहीं है। अभी जमाना एकदम बदल गया, आपके दौर में अलग रहिस हे। का कहना चाहू? का कहूँ भैया, पता नहीं, कैसे आदमी लगत है। वो समय अच्छा लगत रहिस कि अभी अच्छा लगत है? अभी भी अच्छा है ना अभी। अच्छा है? हाँ। मजे में एकदम। ठीक, वो छत्तीसगढ़ी फिल्म आप देखता हो? नहीं देखे अभी। एको ठो फिल्म नहीं देखे हो अभी तक के? काबर नहीं देखे हो? अब गे नहीं, समय नहीं मिले है। सब झन बढ़िया बनाथे, सतीश जैन बनावत हे, मनोज वर्मा जी बनावत हे। नहीं देखे। पिक्चर मनोरंजन के लिए होथे। नहीं, नहीं। मोबाइल चलाते हो आप? नहीं। नहीं चलाओ? आज नहीं मोबाइल चला। ओहो। के साल चलत हे आपकी उम्र? मोर हा 60 चलत हे। 60 साल। का झन ला लिखे हो? नहीं। सही में कि झूठ बोलत हो? सही में। का पता कि वो वीडियो बनाथे लइका ह त। नहीं, हम नहीं लिखे, नहीं लिखे भाई। ऐसे हो ही नहीं सका बाबा। मया करे हो लेकिन लिखे नहीं हो जरूर। हाँ, हाँ। मया करे हो। कतेक मया करे हो? वाह, कहानी है। बताते थोड़ा सा। नहीं। नहीं? नहीं करेंगे। नहीं बतावा, छुपावत हो। ठीक है, ठीक है, बहुत बढ़िया। तो आप पिक्चर देखे बर जाबे कि नहीं जाबे, पहली बता। हाँ, चल देबो ना गा। जाहू ना? वो का कहू? देखत हे, वीडियो देखत तेन मन ला का कहू? कुछ कहना चाहत हो? कोई संदेश कुछ है? नहीं, कुछ नहीं। तो संगवारी हो, ये रहिस हमर सियान मन हा, जेन मन हा बड़ सुग्घर सुग्घर गोठ बात करिस। ये वीडियो आप ला जरूर पसंद आइस होही। अउ हाँ, गाना भी सुनना चाहबो। अभी हमन बबा मन कुछ कुछ गाना गाही, छत्तीसगढ़ी भरथरी गीत, अगर अगर गीत, बहुत सारा गीत है, ओमन ला गा के सुनाही एक आध ठो। हाँ, ऐसे नकारे से कैसे बनही? तीन तीन मया करे हो, ते एक ठो गाना तो आत होही। नहीं आत। शायरी तो आत होही। हाँ, झूठ बोलत है। देखत है, बाबा कैसे झूठ बोलत। दे ना, एक ठो, अब एकर पहली चालू नहीं होते, एकर पहली गाना गात रहे। तो वही में टीवी है, हाँ, तो मोबाइल। वही ला गा दे एक बार कम से कम, वही ला गा दे। नहीं। ले ना, ले ना, वही ला गा दे ना। ये तो मैं वो नहीं, मैं सियान आदमी है, अब नहीं। और तीनों बाई खत्म हो गए, तो चौथा बाई के मन लगत। दुख वाले गाना गा दे, चल। एक आध दुख भरे गीत गा दे। नहीं, नहीं। प्यार मोहब्बत। नहीं। लेटर वेटर। हाँ, ले, ले ना, ले ना, ले, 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 ले। तो संगवारी हो, हमन मनाए के बहुत कोशिश करेन, नहीं मानिस, तो कोई बात नहीं। आज के वीडियो ला आप मन देखा, ठीक, बाय। मया, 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 यहाँ देखबे खाली मया, महू करे रहे मया, पर मोर मया के कहानी कोन सुनही हे? का कहेस? झन जा मइके टूरा के दाई, अब्बड़ लगाथस नखरा। ओ, क्या बात। मइके मइके रटन धरे हस, तोला पर जही ओ थपरा। ओ।